नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमितया ल्याः 2,73,070 थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं बुधबार देय्‌न्यंकं 125 म्हसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घण्टा दुने 91 म्ह लंकाः अस्पतालं वसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,69,394 थ्यंगु दु। नेपालय् 1521 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वना वयाच्वंगु दु। वंगु 24 घण्टा दुने कोरोना संक्रमणं छम्ह नं सीगु मदु। थ्व नापं कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 2055 थ्यंगु मन्त्रालयनं धाःगु दु। नेपाली कांग्रेसया केन्द्रीय कार्य समितिं वइगु भदौलय् 14 औं महाधिवेशन यायेगु प्रस्ताव पेश जूगु दु। कांग्रेस महामन्त्री पूर्णबहादुर खड्कां वइगु भदौ 7 गतेनिसें 10 गते तक केन्द्रीय महाधिवेशन यायेगु प्रस्ताव केन्द्रीय समितिपाखें पेश यानादीगु कांग्रेसया प्रवक्ता विश्वप्रकाश शर्मां धयादीगु दु। बुधबारनिसें सुरु जूगु केन्द्रीय कार्य समितिया बैठकया बारे पत्रकारतय्‌त जानकारी बियादिसें प्रवक्ता शर्मां 2078 भदौ 7, 8, 9 व 10 गते केन्द्रीय महाधिवेशन येँय् यायेगु प्रस्ताव पेश जूगु धयादीगु दु। अथे हे गाउँ नगरया वडा अधिवेशन असार 20 गते, गाउँ नगरपालिकाया अधिवेशन असार 22 गते, प्रदेश सभा क्षेत्रीय अधिवेशन असार 25 गते, प्रतिनिधि सभा क्षेत्रीय अधिवेशन छगू जक प्रतिनिधि सभा निर्वाचन क्षेत्र दुगु जिल्लाय् असार 27 गते, छगू स्वयाः अप्वः प्रतिनिधि सभा निर्वाचन क्षेत्र दुगु जिल्लाय् असार 30 गते व प्रदेश अधिवेशन साउन 6 गते यायेगु प्रस्ताव नं केन्द्रीय कार्य समिति पेश जूगु दु। न्यादँ अधिवेशन यायेगु मफये धुंकाः कांग्रेसं संविधान व्यवस्थापन दुगु अनुसार 6 महिना म्याद थप यायेगु लागि केन्द्रीय कार्य समितिया बैठक सःतूगु खः। बैठक थौं बिहिबाः नं न्हिनय्‌सिया 3 ता इलय् नं च्वनीगु जूगु दु। सञ्चार तथा सूचना प्रविधि मन्त्री पर्वत गुरुङं पत्रकारिता क्षेत्रया विकृति विसंगति हटे यानाः सम्मानित व जवाफदेही दयेकूगुलिं थःगु ध्यान केन्द्रित जूगु धयादीगु दु। बुधबार नेपाल पत्रकार महासंघया 26 क्वःगु महाधिवेशनय् न्ववानादिसें मन्त्री गुरुङं थःगु छगू जक ध्यान पत्रकारिता तथा आमसञ्चार क्षेत्रयात सम्मानित व जवाफदेही दयेकाः गरिमायात उच्च तयेगुपाखें जुयागु धकाः धयादीगु दु। पत्रकारिता क्षेत्रय् दुगु विकृति, विसंगति व अनुशासनहीन गतिविधियात गथे यानाः सुधार याये फइ धइगु बारे थःगु अर्जुन दृष्टि दुगु वय्‌कःया धापू खः। संविधानं ब्यूगु प्रेस स्वतन्त्रता व वाक स्वतन्त्रताप्रति थःम्हं सम्मान यायेगु धासें वय्‌कलं सरकारं प्रेस स्वतन्त्रता व वाक स्वतन्त्रतायात नियन्त्रण यायेत्यंगु धासें शंका मयायेत नं मन्त्री गुरुङं आग्रह यानादीगु दु। बागमती प्रदेश सभाया बैठक मेगु सुचं मवतलेया लागि स्थगित जूगु दु। बुधबार सुचं पिकयाः प्रदेश सभाया सभामुख सानुकुमार श्रेष्ठं प्रदेश सभाया दुजःतय्‌त बैठक विशेष कारणवश स्थगित जूगु जानकारी बियादीगु खः। थ्वया न्ह्यः माघ 19 गतेया लागि क्वःछिनातःगु प्रदेश सभाया बैठक विशेष कारणं 18 गते चान्हय् हे सुचं पिकयाः फागुन 5 गते तकया लागि स्थगित याःगु खः। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया दाहाल नेपाल समूहया 45 म्ह प्रदेश सभा सदस्यतय्‌सं मुख्यमन्त्री डोलमणि पौडेल विरुद्ध अविश्वासया प्रस्ताव दर्ता याःगु खः। बागमती प्रदेश सभा सत्तारूढ नेकपाया 80, नेपाली कांग्रेसया 22, विवेकशील साझा दलया 3, राप्रपाया 2, नेपाल मजदुर किसान पार्टीया 2 व एक स्वतन्त्र सांसद यानाः 110 म्ह प्रदेश सभाया दुजः दु। नेपाल चिकित्सक संघ डाक्टरलिसें स्वास्थ्यकर्मी बिरामीयाके काइगु परामर्श शुल्क थकाःगु दु। संघ व Association of Private Health Institution of नेपालया मंकाः बैठकं थनिंनिसें लागू जुइकथं परामर्श शुल्क थकाःगु खः। सरकारं परामर्श शुल्क थकायेगु सहमति कार्यान्वयन मयाःगु धासें चिकित्सकतय्‌सं संस्थां थःम्हं हे डाक्टर शुल्क वृद्धि याःगु धाःगु दु। चिकित्सकतय्‌त न्यागू पुचलय् ब्वथलाः न्यूनतम 370 निसें अधिकतम 825 तका परामर्श शुल्क क्वःछिउगु विज्ञप्ति न्ह्यथनातःगु दु। येँ महानगरपालिकां खुला मञ्चया अतिक्रमण चीकूगु दु। खुला मञ्च दयेकातःगु टहरा म्हिगः सुथय् डोजरं चीकूगु खः। राष्ट्रिय महत्वया संरचना दरबार हाइस्कुलया निर्माण क्वचाःगु व वीर अस्पतालया नं पुनर्निर्माण जुइ धुंकूगुलिं निर्माण सामग्री व अतिक्रमित संरचना चीकागु धकाः मेयर विद्यासुन्दर शाक्यं धयादिल। सार्वजनिक समारोह जुइगु खुल्ला मञ्च अतिक्रमण जूगु धासें उकियात चीकेत अभियन्तातय्‌सं दबाबमूलक ज्याझ्वः याना वयाच्वंगु खः। प्रहरीं बैतडीया द्वगडा केदार गाउँपालिका 7 या 17 दँया मिसामचा भागरथी भट्टया बलात्कार लिपा हत्या द्वपनय् गिरफ्तार याःम्ह मिजं दिनेश भट्टयात सार्वजनिक याःगु दु। बुधबार न्हिनय् जिल्ला प्रहरी ज्याकुथि बैतडी पत्रकार सम्मेलन यासें दिनेश भट्टयात सार्वजनिक याःगु खः। जिल्ला प्रहरी ज्याकुथि बैतडी परिसरय् भट्टयात सार्वजनिक याःगु खः। 18 दँया दिनेश भट्ट भागरथी भट्ट ब्वनाच्वंगु खोचलेकय् च्वंगु सनातन धर्म उच्च माविया हे विद्यार्थी खः। भट्ट 11 कक्षाय् ब्वना वयाच्वंम्ह खः। दिनेश भट्ट प्रहरी न्ह्यःने बयान प्रतिशोध कायेत बलात्कार यानागु व अपराधी सी दइगु ग्याःचिकु यानाः हत्या यानागु बयान ब्यूगु खः। 21 माघय् बैतडी द्वगडा केदार गाउँपालिका 7 या 17 दँया भागीरथी भट्टया बलात्कार लिपा हत्या जूगु खः। वया सीम्ह माघ 22 गते लुयावःगु खः। बलात्कार लिपा भागीरथीया ककुतिया हत्या याःगु अनुसन्धानपाखें सीदुगु दु। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। भारतय् न्हापांगु पटक मिसायात फाँसी बीगु जूगु दु। दोषी मिसायात मथुराया मिसा जेलय् दय्कातःगु फाँसी छेँ झुन्डे याइगु धकाः भारतीय सञ्चार माध्यमतय्सं जानकारी बीगु दु। फाँसी गुबलय् जुइ? धइगु कानून तारिख धाःसा तय याःगु मदुनि धाःसा फाँसी छेँया मर्मत व फन्दाया खिपः हयेगु निंतिं आदेश ब्यूगु दु। मेरठय् च्वना वयाच्वंम्ह पवन जल्लादं धाःगु दु कि मथुराया जेलया अफिसरं सम्पर्क याये धुंकूगु दु। वय्कलं धाःगु दु, गुबलय् जितः सःता हइ, अले जि फाँसी बीम्ह मिसायात काः वनेगु जुइ। 13 दँ न्ह्यः अमरोहाय् च्वना वयाच्वंम्ह शबनम प्रेमीलिसें मिलय् जुयाः परिवारया न्हय्म्हेसियात पालाः पालाः हत्या याःगु खः। राष्ट्रपति 15 फेब्रुअरी वया याचिका खारेज यानाब्यूगु खः। शबनम आः रामपुर जेलय् दु। वया प्रेमी आग्राहा जेलय् कुनातःगु दु। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा दिलीपयात सुभाय् ब्यूसें जि विनिता। अले जि नरेश थेच्मी। यात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।